हाजिर हो चुके हूँ। तो मैं आज कुछ बात करने वाला रहूँ, कुछ बताना चाहत रहे हूँ और मैं पोस्ट भी कर रहे हूँ कम्युनिटी टैग के माध्यम से। तो आप मन यार अब जल्दी जुड़ जाओ। का बात बताने वाला हूँ यार, आप मन जब तक नहीं जुड़हू तब तक तो मैं बता नहीं सकूँ। तो जल्दी से जुड़ रहा है, बता सकूँ का चीज़ बताने हूँ। तो जल्दी से लाइव में जुड़ो ताकि मैं आप मन ला बता सकूँ का। तो एक संगी मन जल्दी से लाइव में आ जाओ मोर। मैं लाइव आ चुके हूँ आप मन के बीच, चंद्रा देवांगन यूट्यूबर, जो आप मन हा बहुत दिन से आप मन देख नहीं पात रहे हो मोर नवा नवा वीडियो, गीत, तो वो चीज़ मैं अब लाने वाला हूँ। और कुछ घटना है वजह से मैं लान के चंद्रा देवांगन यूट्यूब लाइव में। तो यार कमेंट करो ताकि मैं, आप मन मोर से जुड़े हो तो समझ आ सके मोला कि हाँ आप मन जुड़े हो। तो यार प्लीज़ आप मन से निवेदन है कि आप मन मोला कमेंट करो, कमेंट के माध्यम से मैं समझ पाऊँ कि हाँ आप मन मोर साथ जुड़े हो। तो यार आप मन जुड़ो, के बारे में बात कर संग। आरजे पीकेश, जय जोहार भाई, प्रणाम प्रणाम बहिनी, प्रणाम प्रणाम। तो मैं वही मैं, प्रणाम प्रणाम बहिनी, प्रणाम प्रणाम। तो मैं वही मैं बात करने वाला हूँ आज एल्बम के बारे में। तो कौन सा एल्बम है वही मैं, कैसे हूँ मैं अभी तो थोड़ा से वीक हूँ, काबर कुछ कारणवश नहीं बता पाऊँ, तबीयत थोड़ा ठीक नहीं है, थोड़ा से प्रॉब्लम आत है अभी। पीकेश भाई तोर से कुछ काम है यार, कॉलेज वाली बने। पीकेश भाई तोर से कुछ काम है यार, कॉलेज वाली बने लागिस, ऐसे का? कॉलेज मन तो बंद है अभी, फिर भी आप ला बने लागिस। चलो ठीक है, जय जोहार, प्रणाम, धन्यवाद बहिनी वीडियो ला। जय जोहार भाई मोर प्रणाम। अच्छा जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार। तो नहीं बहिनी, मैं तो खुश नहीं हूँ ओतिक से, मोर लिए तो कम है, मोर लिए तो कम है। बिल्कुल बिल्कुल भाई, मैं कॉल करहूँ यार, बिल्कुल। अउ जोड़ो ना गा, बताओ ना एक आध झन ला कि दू गोड़ के इंसान चंद्रा हा लाइव आ गए हे, ऐसे कहि के, ताकि जुड़ही, देखही, सुनही, परखही। तो मैं जल्दी आओ यार लाइव में, तब मजा आथे ना। लाइव नहीं आऊँ तो मजा नहीं आए ना, लाइव में नहीं आऊँ तो यार। तीसरा मिनट जात, शायद मोला पोस्ट कर देन रिहिस ना, लाइव आ चुके हूँ, स्टेटस डाल देन रिहिस व्हाट्सएप में, तो लोगन समझ पातिस फट से। खैर थोड़ा से ऊंच नीच हो गए, मैं 5 बजे बोले रहे हूँ, 5-6 मिनट से थोड़ा अच्छा, धीर में खीर है, ठीक ठीक, हाँ हाँ, बिल्कुल बिल्कुल। तो मैं अभी और लाने वाला हूँ दो एल्बम, एक शॉर्ट मूवी, शॉर्ट मूवी बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा, और एक शिक्षाप्रद में आधारित है। शुभम वीडियो वर्ल्ड, कैसे है, कैसे जी? हाँ बोल भाई, कैसे जी? हाँ हाँ, बोल बोल बोल। जय जोहार भाई शुभम। बस यार, जियत हन, अतना जान ले, जियत हन। तो अउ जुड़ो यार, जोड़ो, जुड़ो और जोड़ो, ताकि मोर लाइव में आए और कुछ पूछने, अगर कुछ सवाल है तो पूछ सकत हो यार मोर से कि एल्बम का बात है। शुभम भाई, कैसे नहीं पहचानहूँ गा? तोर साथ तो जुड़े रहे हूँ काजी एक दिन, वही हरस नहीं लाइव में जुड़े रहे, जे शायरी मारथस, वही हरस तैसे लागथे भाई। अब उसने ना नहीं आना। अच्छा, राम भैया डाले रहिस। अच्छा, हाँ हाँ हाँ, खैर ओकर से तो मोर कंटिन्यू कॉल से बात होत रथे, बोला रथे कि मिलियन जही, मिलियन जही कहिके। मतलब प्रेरणा देथे वो ह कि वीडियो अच्छा चलही यार, ऐसे करके। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद है वो भाई ला, राम श्रीवास ला। खैर वो अभी जुड़े नहीं है भाई जी, वहू ल जल्दी से जोड़ो। और हाँ, शुभम भाई कहाँ हस गा? कमेंट वमेंट करना, मोर नया एल्बम आने वाला है। अभी एक शॉर्ट मूवी डालने वाला हूँ एल्बम के पहली, ओकर बाद मैं आप मन बर बहुत ही बढ़िया गाना गीत लेके आत हूँ, जेस आप मन ला पसंद आही, बहुत बढ़िया ही। अच्छा, राम श्रीवास जाएगा मिलियन भाई, ओहो का बात है भाई, आ गए भाई, बिल्कुल बिल्कुल। जय जोहार भाई, जय जोहार। अउ जोड़ यार, एक आध झन ला अउ जोड़। हाँ वही, हाँ बिल्कुल भाई, मैं तो वही जा भी नहीं था, अउ कुछ पोल खोलने वाला रहे हूँ तो नहीं जानत रहता, न हो ऐसे कहते था। ओ जय जोहार बड़े, अरे जय जोहार भाई, अरे बड़े नो हों भाई, सब एक समान हन यार, का बड़े भैया कथस। आप पसंद आथे भाई रॉयल छत्तीसगढ़िया, बहुत मजा आथे भाई, मोला बहुत ज्यादा ही पसंद आथे। तोर ये देखत रथों भाई स्टेटस, मोला अच्छा लागथे। का बड़प्पन गा, ठिकाना नहीं हमर बड़प्पन में तो। बस ठीक हों भाई, थोड़ा से तकलीफ होथे यार, आज थोड़ा से प्रॉब्लम में हों, थोड़ा कुछ प्रॉब्लम है शरीर में। तो मैं एक शॉर्ट मूवी लात हूँ, जे आधारित शिक्षाप्रद में है, बहुत ही बढ़िया शिक्षाप्रद है। ओकर बाद मैं दो गाना लाहूँ, आप मन ला बिल्कुल पसंद आही। एक गाना है जो हमर कला संस्कृति से जुड़े स्टोरी रही, जो हर लोगन ला पसंद आही, पहला गाना। ओकर बाद सेकंड गाना एक दर्दीला गाना रही, अब अतना जान लो दर्दीला गाना हरे। हाँ भाई, जल्दी वीडियो डालबो भाई, डालबो, डालबो। अब आही यार नया नया, एकदम धांसू धांसू, लेकिन पैसा नहीं है। डाले वाले ते यार, ते ले ले, जल्दी जल्दी लाते। पैसा कमी भाई, काम नहीं मिलत हे अच्छा सन। ठेलहा बैठे हन यार, खेती किसानी काम हो गे, अब काम खोजत हन। काम खोजबो, पैसा मिलही तब बनाबो एक से एक, लेकिन होही तो पैसा बिना यार कुछ नहीं होय। मैं तो सीधा साफ साफ बोलथों, छुपाए वाला तो कोई बात नहीं है। पैसा नहीं रहा यार, तहन वीडियो नहीं करना, बजट नहीं रहा भाई, कैसे करबे? अब कोई दान करतिस यार, अकाउंट में का कोई भेज देतिस त बढ़िया रहिस यार। अरे भाई, मैं कोई गौटिया नो हों गा, अइसन गौटिया फोटिया नो हों गा भैया, कोई गौटिया नो हों। गौटिया वाले बातें नहीं है भाई। रोवासी आ गे यार, ते गौटिया केहे ते सच में। मजाक करत हों यार, नहीं रों। एक बार रोए रहेंव, कुछ कारणवश रोए रहेंव, नहीं बताओं। हाँ भाई, पीके हाँस ले यार, हाँस ले। हाँसे के दिन है यार सबके, महूँ हाँसते हों। तो कोई गाना वाना तो होगा? अभी तो खैर मोर पास ही गाना है, लेकिन पैसा नहीं है ना बनाए बर। यहू सवाल है जी पैसा के। यही पैसा लिए आथे मोर यूट्यूब में, यहू एक ठो समस्या है। चलो, बहुत मजा आवे। बनाबो यार, बहुत जल्दी लाहूँ मैं। हाँ, चलत हे बातचीत। का है, टाइम नहीं मिल पाए। सबसे बड़ी चीज़, हमर जो कैमरामैन है वो भी व्यस्त रहिथे यार अपन दुकान में, तो टाइम नहीं दे पाए। और खैर, मंगलवार के ही दिन टाइम देथे, काबर कि मंगलवार के दुकान हमर तरफ बंद होथे। तो बस। नहीं, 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 संगीता बहिनी, ऐसे कुछ बात नहीं है, वैसन टाइप के कोई बात नहीं है, वैसन टाइप के कुछ नहीं है, वैसन टाइप के मोर लाइफ में घटना है। तो समझ वैसन के। खैर, पर्सनली चीज़ है, ओला मैं ह बाद में बताहूँ। हो जाथे इंसान से कभी कभी कुछ गलती, तेकर दुख आज भी है। हंस के टाल देथों, लेकिन जब अकेला रहता हूँ तो थोड़ा सैड हो जाता हूँ। चलो, कोई बात नहीं, अब रियल लाइफ अंदर वो छुई। अच्छा, हंसते हुए अच्छा लगते हो मेरे दोस्त। चलो यार, हाँ, कितना टाइम? कतिक बेर? कतिक बेर? ले जा, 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 जा। बुलावा आ गे यार मोर, जाए ल लगही, अइसे लगत हे। ते जात हस का? ले, मैं थोड़ा देर बाद जाहूँ, 15-20 मिनट बाद। शादी घर चलत हे यार, शादी घर में खाना खाए बर आला है। रुक, फंसाहूँ तहूँ ला, भाभी खोजत हूँ, अइसे का? हाँ, बिल्कुल मत खोज, मैं तो एकदम अइसने रहूँ। अभी खाना खाए ल जाहूँ यार भाई के। लाइव में आप मन सन गोठियात रहूँ, मजा आत रहिस सच में। शादी चलत हे हमर गाँव, पाँच छः घर शादी हे आज। अब खाना खाए ल बलाए लागे यार। ए हे, आप ज्यादा मत बोलो राम भैया, आप भी फंसोगे। आप भी फंसोगे। खैर, मैं तो नहीं वाला। I am single इंसान बंदा, I am. मैं कभी फंसने वाला नहीं हूँ। तो एक डायलॉग हो जाए, एक पुराना मोर वीडियो के याद आत हे, तो चल बोल देता हूँ, ठीक है। सुनत रहो, कौन कौन सुनना चाहत हो मोर डायलॉग? जल्दी से कमेंट, कमेंट, कमेंट करहू तो मैं डायलॉग बोलहूँ फास्ट। और पिकेश भाई कहाँ हस? आप ज़्यादा मत बोलो राम भैया। ठीक, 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 एक घाव पढ़, दो घाव पढ़ना। अच्छा संगीता, तैं ह इंस्टाग्राम में हस कि नहीं हस? तोला फॉलो करहूँ भैया, ठीक है। अच्छा मैं बोलूँ डायलॉग ला, चलो ठीक है, बोलथों फिर। वन टू थ्री स्टार्ट ना। अरे ले जा, ले जा, ले जा, चूड़ी पहिना दे साले ला। तो 1 बजे से अटक गए है, का है अभी नेटवर्क ठीक नहीं मिल पात हे। तो मैं विदा लेना चाहूँ यार। अब मैं ना इंस्टा में लाइव आहूँ ज़्यादा ज़्यादा, का है यूट्यूब में हमेशा मैं लाइव नहीं आ सकूँ, काबर प्रॉब्लम होथे ना, हमेशा लाइव या यूट्यूब ला खोल के हम नहीं देख सकन ना, कुछ प्रॉब्लम हो जाथे, तो दिक्कत है। फिर मैं जाऊँ यार कि गोठियाते रहूँ। चलो यार, मैं जाथों ना, आप मन ला 2 दिन के बाद ना, 2 या 3 दिन के बाद मोर नया शॉर्ट मूवी देखे ल मिल जाही। हाँ बहिनी, मोला फॉलो कर लेबे तो, फॉलो कर लेबे मोला। बाकी स्टोरी मैं तोला बता दूँ फिर, ते मोला फॉलो कर लेबे, ठीक है? का घटना है तेला मैं बता दूँ। जेला जेला मोर घटना जानना है, जो अभी मैं बोलत रहूँ कुछ देर पहली, कुछ प्रॉब्लम हो गई रिहिसे ऐसे करके, तो मोला फॉलो करहू तो फिर मैं बता दूँ, पूछहू तो याद से पूछहू भाई। अउ हाँ तो बिल्कुल, हाँ मोला फॉलो कर लेबे बहिनी, अउ मैं हाँ बिल्कुल ते मोला पूछबे ना, फॉलो करबे ओकर बाद पक्का बताहूँ मैं, काबर कि मैं हाँ कभी नहीं छुपाऊँ कुछ चीज़। तो चल ठीक है यार, मैं विदा लेत हूँ। और 2 दिन बाद, 2 या 3 दिन बाद मैं ना नया शॉर्ट मूवी लात हूँ, आप मन ला पसंद आही, बहुत ज़्यादा पसंद आही, ये मैं आप मन ला फुल गारंटी देत हूँ। ओकर बाद दो कंटिन्यू एल्बम लाहूँ, ओकर बाद फिर मैं एल्बम लाहूँ, तो कंटिन्यू अभी चलही। बस अतना कहना चाहूँ और जय जोहार छत्तीसगढ़।